विधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम् वेदार्थं व्यासपीठं सुरमुनिसहितं शान्तिकान्तं सुखान्तं विश्वेशं चित्प्रकाशं श्रितजनवरदं काशीनाथं नमामि। उर्वारुकमिव वन्दना मृत्योर्मुक्षीयमामृता ॐ सः जूं हौं ॐ हौं जूं सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्योर्मुक्षीयमामृता ॐ सः जूं हौं ॐ हौं जूं सः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्योर्मुक्षीयमामृता ॐ हिरण्यगर्भसमवर्तदाग्रे भूतस्य जातपतिरेकासीत् सदा पृथिवीं यामुदे मां कस्मै देवाय हविषा विदेम उरसा नमः। ॐ नमो भगवते रुद्राय नमः शिवाय शम्भवे नमः। ॐ नमो नारायणाय परमेश्वराय श्रीत्रिलिङ्गेश्वर स्वामिने नमः। प्रथमदाङ्गनमस्कारान् समर्पयामि। प्राणदो निमिषदो महित्वैकायित्राजा जगतो बभूव य ईशे अस्य द्विपदश्चतुष्पदः कस्मै देवाय हविषा विदेम शिरसा नमः। ॐ नमो भगवते रुद्राय नमः शिवाय शम्भवे नमः। ॐ नमो नारायणाय परमेश्वराय श्रीत्रिलिङ्गेश्वर स्वामिने नमः। द्वितीयसाष्टाङ्गनमस्कारान् समर्पयामि। ब्रह्मयज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषीमतः सुरुचो वेनावः सबुद्निया उपमा अस्य विष्ठा सतश्च योनिमसतश्च विवः दृष्ट्या नमः। ॐ नमो भगवते रुद्राय नमः शिवाय शम्भवे नमः। ॐ नमो नारायणाय परमेश्वराय श्रीत्रिलिङ्गेश्वर स्वामिने नमः। तृतीयसाष्टाङ्गनमस्कारान् समर्पयामि। ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गम् जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवमुनिप्र
प्रवरार्चितलिङ्गं कामदहन करुणाकरलिङ्गम् रावणदर्पविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सर्वसुगन्धसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गम् दक्षसुयज्ञविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्र्यविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गम् परमपदं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेच्छिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते। त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् त्रिशाखैः बिल्वपत्रैश्च अच्छिद्रैः कोमलैः शुभैः तव पूजां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणम् कोटिकन्या महादानं तिलपर्वतकोटयः काञ्चनं शैलदानेन एकबिल्वं शिवार्पणम् काशीक्षेत्रनिवासं च कालभैरवदर्शनौ प्रयागे माधवं दृष्ट्वा एकबिल्वं शिवार्पणम् इन्दुवारे व्रतं स्थित्वा निराहारो महेश्वर नक्तं हौष्यामि देवेश एकबिल्वं शिवार्पणम् रामलिङ्गप्रतिष्ठा च वैवाहिककृतं तथा तटाकादि च सन्तानम् एकबिल्वं शिवार्पणम् अखण्डबिल्वपत्रं च आयुतं शिवपूजनं कृतं नाम सहस्रेण एकबिल्वं शिवार्पणम् उमया सह देवेश नन्दिवाहनमेव च भस्मलेपन सर्वाङ्गम् एकबिल्वं शिवार्पणम् सालग्रामेषु विप्राणां तटाकं दशकूपयो यज्ञकोटिसहस्रस्य एकबिल्वं शिवार्पणम् दन्तिकोटिसहस्रेषु अश्वमेधशतक्रतौ कोटिकन्या महादानम् एकबिल्वं शिवार्पणम् बिल्वानां दर्शनं पुण्यं स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम्
सहस्रवेदपाठेषु ब्रह्मस्थापनमुच्यते अनेकव्रतकोटीनाम् एकबिल्वं शिवार्पणम् अन्नदानसहस्रेषु सहस्रोपनयनं तथा अनेकजन्मपापानि एकबिल्वं शिवार्पणम् बिल्वाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति एकबिल्वं शिवार्पणम्। हर हर ईश्वर शंभो शिव शंकर ओम नमः शिवाय नीलकंधरा शिरसुन गंगम्मतो तनुभुन गौरम्मतो तरलिरा तनिवि तीर ईश्वरा పొలిమేరలో వీరభద్రుడా వెండి కొండ మీద వెల్పు నీవురా ఇలాక పాలకాల భైరవ పాపాల పాల నుండి కావరా నీ అగలే కాచిమైన గుట్టని మూడు కల్ల రేడువురా रुद्रं भजे रुद्रतेजं भजे विभूति भूषणाहरा रौद्रं भजे रौद्र रूपं भजे नटराज चंद्रशेखर गंगनेत्तुकोनि नेల గొంతు నింపు జంగమయ్య నీవురా ఆది అంతమంటూ లేని స్వామి ఆదిశక్తి తమమ్మ ధరించరా హర హర ఈశ్వర శంభో శివ శంకర ఓం నమః శివాయ నీలకంధరా శిరసున గంగమ్మతో తనువున గౌరమ్మతో శివాని అవని గొంతు విప్పెరా జాగారం జయధ్వానం జగమే కైలాసమై ఆడెరా ఆటలాడుకుంటూ శంకరుడా నీ పాట వాడుకుంటూ ఈశ్వరుడా తెల్లవార్లు భక్తితోటి నిన్ను మొక్కి పూజలు చేసామురా మేలు సామి వయ్య శంకర నువ్వు లేని చోటు ఎక్కడుందిరా గరలాన్ని తాగే గరళ కంఠుడా సరిలేని సామి నిలిచినావురా భూగోళమంతా నీలీల కాదా భూతనాద రాత నీవురా रुद्रं भजे रुद्रतेजं भजे विभूति भूषणाहर रौद्रं भजे रौद्र रूपं भजे नटराज चंद्रशेखर गंगनेत्तुकोनि नेల గొంతు నింపు జంగమయ్య నీవురా ఆది అంతమంటూ లేని స్వామి ఆదిశక్తి తమమ్మ ధరించరా హర హర ఈశ్వర శంభో శివ శంకర ఓం నమః శివాయ నీలకంధరా శిరసున గంగమ్మతో తనువున గౌరమ్మతో అభిషేకం జరపగా నైవేద్యం
ఓ గంధ సిరి వనమాలి జారు జారు బండ మీద చామురాతిరి ఓ గంధ సిరి వనమాలి జోరు జోరు జాజిరాటలాడే పోకిరి ఓ గంధ సిరి వనమాలి పిండార పోసినట్టు ఎండి ఎన్నెల్ల జల్లు నిండార నిన్ను చూడవద్దమంటే వాళ్ళు వీళ్ళు పిండార పోసినట్టు ఎండి ఎన్నెల్ల జల్లు నిండార నిన్ను చూడవద్దమంటే వాళ్ళు వీళ్ళు కాపు కాసి ఆపేస్తే రాకుంటిని